किती आलं मग सांग आपण याची शूटिंग घेते आपण तू सांग मग पहिले सांग किती आलं तेव्हा कोणाची गाडी हो क्या हुआ था तो हम लोग गाड़ी पे आ रहे थे हाँ गाड़ी पे आ रहे थे हम लोग कहाँ से कलंगुट से आ रहे थे यहाँ से यहाँ से आ रहे थे बाद में हैदराबाद जा रहे इस तरफ का लेफ्ट साइड का टायर है ना स्टार्ट हो गया टायर घुमा कर रहा बदन एकदम डाउन पे है ना गाड़ी रास्ता एकदम पे आ गया गाड़ी इस तरफ ऑपोजिट में कार होगा मिस्टेक किसका है? टायर था कौन कंट्रोल नहीं हुआ ड्राइविंग पे मैं था टायर फट गया ड्राइविंग कर रहे थे। तो गाड़ी कौन सा टायर फटा है राइट वाला तो गाड़ी लेफ्ट से जा रहे थे राइट साइड से गाड़ी आ गई ओके उसके बाद जान में कुछ नहीं हुआ ड्राइवर खाली कार और डैमेज कितनी गाड़ियाँ डैमेज हो गई 3 गाड़ियाँ डैमेज हो गई आप लोग कहाँ से हैदराबाद से यार किती आले सांग किती आले सांग आम्ही वचारले तर ती पहिले PS पासिंग रॉंग साईडीन येईल टू व्हीलर करा हिट केली पहिली तेडे त्याच्या उपरांत गेली सेलेरी करा उडयलो बाय चान्स ती स्पीड डाऊन जाऊन ती माझ्या गाडी रे तो फुल ऑन रॉंग साईडीन आलो आम्ही आमच्या लेनाक वयताले तो खुशी येतालो तो वयल्यान येतलो फ्रॉम पणजीम साईड येतलो पणजेच्यान येतालो तो लेफ्ट सायडीन असलो काय तो राईट सायडीन असलो तो रॉंग साईडीन गेलो राईट साईडीन गेलो आपले लेन सोडून तो रॉंग साईडीन गेलो या सायडीक राईट सायडीक राईट मारलो साईडीन गेलो ओके गाडीन कोण आशिल्ले लोक? माझ्या गाडीन लेडीज आणि 2 भुरगे गेल्या तुझी खंयची हा गाडी माझी हट्टी का लागल्या किती झाला? ना लाव तसे मेजर काय अजून कितल्यो गाडयो डॅमेज हा हा कितल्यो गाडयो डॅमेज हा सध्या टोटल गाडयो हांगा सर 4 डॅमेज खंयची एक सेलेरियो एक बोलिनो एक अर्टिगा आणि एक टू व्हीलर वांगडा फाट मारली कोणाक लागला हितून की नाही टू व्हीलर काराक मातशें लागला भितर ते सेलेरियो मातशें भुरग्याचे ते हातीक लागले टू व्हीलराक लागला ओके तुझ्या नाव कितें? माझे नाव स्वप्नील तू सोडू लागणार आहे कोणाला? काय त्याला लागला त्याला टू व्हीलर लागला ते उलयता काय पोलिस सोडवा ते मला बघा उलयतले ना कोण उलयतले हा ना मरे किती आला खबर येतालो पार्रासूर ओके सायडीक आम्ही ऍक्सिडेंट पडून आम्ही रावले तेन्नाच ऍक्सिडेंट जाल्लो स्टार्टिंग किती आसलें खंयची गाडी ती स्टार्टिंग म्हाका आमकां खबर ना ती गाडी थिंगा पडलेली तो दादलो थिंगा पडून आसलो आनी ही गाडी थिंगा आसले आनी दे वॉज ऑन द रोड आनी ताका प्रॉब्लम मारला दिस मच वॉट आय स्टार्टेड हिस्ट्री एवरीवन luckily what happened they are safe then we call the ambulance we call the cops we try to help whatever we can do that's all ओके मिस्टेक कोणाची काही दिसता? मिस्टेक कशी सांगू शकता मिस्टेक हेची मिस्टेक हेनी हाडून मारला न्हू पयलीं मारला बायकान आफ्टर दॅट मारला तुवें गाडयेक फाटल्यान धांव मागीर एर्टिगाक मारला मिस्टेक इज दॅट इज बट लकीली नथिंग हॅपन टू नोबडी दॅट्स द बेस्ट पार्ट कोणाक कांयच जावंक ना कोणाक कांयच मातशें कितें लागलां आसलेलें मार स्क्रॅचेस आय आज द डॉक्टर फॉर एम्बुलन्स कितें लागलें ना म्हणपा जाय एडमीट करपाक जाय नाका म्हणपा लागलें दे कॅन बी गो डिस्चार्ज ओके So all are safe now. All are safe in this accident. ऑल आर सेफ Okay. Total how many पॅसेंजराक total how many cars were involved in this accident? Total how many cars were involved in this accident? one bike. One bike. Okay. Anything else? Thank you.
तोच फोटो. Give me a missed call. Yes. Whenever there is something, I will. Anytime you can call me. One minute, just record it. Yes. Take my number. Yeah, take. 966 535 105. Give me missed call, then I'll call you. One or two? 2. Yes, welcome. Thank you. Your name, sir? Sheikh, huh? Sheikh. What's the name? Bunty. Pradeep. Bunty? Bunty. Yeah. Yeah. मला काय सांगू नका. ही कोणाची रे? Ali masuk. Oh masuk. Masuk ada apa? कोण बरं आमचा मागं खबर आहे मग तू मस्त साईड राहून बरं क्या है तो